वो चोट्टा होही, लबरा होही, धुन मर्डर केस वाला। बेटा ह दुनिया ल तारही वा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी आथे त बाप ला दानी बना देथे, अउ बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे, समझ जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कन्यादान महादान, कइसनो गरीब घर बेटी जनम ले हे, अब बाप ह ओला कन्यादान कर दिस ना, त ओकर ले बड़े दानी नहीं। अब बेटा करोड़पति हे, कलेक्टर के नौकरी करत हे, तब ले ओला 10 जगह बहू मांगे ल जाय ला। तोर घर लड़की कब नी देन, जेला पाबो तेला देबो, मन म उहाँ पीही भका भक दिही तेला। जेला पाबे तेला थोरे दे देबे बेटी ला। मांगे लागथे लक्ष्मी ना, तब मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोरे झोली खाली हे, तोरे झोली खाली। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोरे झोली खाली हे, तोरे झोली खाली हे। हाथ ऊपर जोरदार। अइसे तरी धान नी मांगे वो। माता नव दुर्गा भाई कई ठन बइठे हे। अइनी इक्कीसों बहिनी के निवास हे, अउ सब हाथ ल ऊपर टांगबे तब तो दिही, बिना मांगे साग ह नी मिले। अब परोसी घर जाबे, साग ल नी देस, रोज आथन तिहा, त साग ल हाथेच में दिही, धुन तरवा म मढ़ा देथे, कथे। हाथ ऊपर सब ल टांगना हे, जोरदार। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति 60 झन बेटी, सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होइस, सती। ओकर बाद रति काम देवता बा, ओकर बाद शची इंद्र देवता बा, 27 झन छोकरी चंद्रमा बा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अतकी बड़ चंदा तेकर 27 झन घर वाले। इहाँ हमन एके झन के फेयर लवली मरत हन। कइसे? हम एक नारी फरमाइश पूरा नी कर सका। अउ चंद्रमा के 27 झन घर वाले, 27 नक्षत्र कथन ते कोन हे? शंकर भगवान के सारी अउ चंद्रमा के घर वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बाँचिस तेला महात्मा मन ल दे दिस, अउ बाँच गे तेला पितर देवता ल दे दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन पितर ल का देथन? जादा जादा बरा रोटी, बहुत टोटुरा छितरे छानी में। कहाँ कहाँ इहाँ पितर पाख आगे बहिनी, सरी तेल फूल ह बाढ़ गे हे। हमन एक दिन के पितर ल नी माना, अउ अपन बेटी ल दान कर दिस ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। त सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होहे, ओकर बाद काम देवता बर रति, अउ शची देवलोक के रानी बने हे दादा। तब अजी देवलोक में, देवलोक में सुंदर राज करे राजा, राज करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, अउ शची हे महारानी, शची हे महारानी। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। ओ मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। ये ला भुलाव मत दाई ददा हो। हमन कर आर्गन मार्गन नहीं हे, अतकी झन मरन चाहे बाँचन। हे नी, तुमन ताली बजाए तन हो गया, जादा ल का करो। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। सुंदर, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, झूम जा। सीताराम जप ले अवधपुर सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले एला उलाव ना त वो, कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुटे रबे त कइसे बन? यहू ल उलाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद आही। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, बोल। राजा राम जब ले वृंदावन में मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। ओ सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। ओ सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवलोक में राजा इंद्र राज करत हे, भगवान अमृत पिया दे देवता मन ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अमृत ला पिया दे त भजन ला नहीं करतिन जी, भगवान के भजन ला भुला गे अउ जम्मो देवता नाचा देखे में झरमाई बिता दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब नाचा देखथे तेला मार परथे। हाँ? ते नाचा करवा ना, तोर गांव मन झगरा नहीं करही, त दूसरा गांव मन पी खा के झगरा करही। कोनो चीज नहीं मिले, त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेंकथे। फेर झगरा होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त देवता मन नाचा देखत ददा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे, है नी? अमृत ल भगवान पिया हे त भजन ल नहीं करतिन, भजन ल भुला गे। अउ जम्मो देवता अप्सरा मन के नाचा देखे में समय बितात। नाचे मन मोरा मगन दिगदा धीनी धीनी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीनी धीनी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीनी धीनी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीनी धीनी। नाधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे। एक झन डांसर ल मोजरा दिस, दूसरा डांसर आ गे। तीचा मोजरा पाबे दुखाही, हमन नी नाचबो कहे। वो गप गप ले तोप डारिस ददा अइसे। दूसरा डांसर, वो आथे, वो शुरू करिस गा। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल। फेर तो पथे फेर उघारत होइस, है नी? ओला मोजरा दे लग गे। ये देवता मन नाचा देखे में समय बिता दिस। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। तारकासुर तपस्या करत रहय, ब्रह्मा प्रकट होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ब्रह्मा प्रकट होइस तब कहे लगे, बेटा मांग वरदान, सो मांग सो वर दूं। बोल, वरदान में का चाहिए? कथे महाराज, मैं अतका तपस्या करे हंव त एक, है नी? हाँ, मोला एके ठन वरदान दे। कइसे? मैं मरों झन किहिस वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं मरों झन कहाथे। अरे लोक के नाम मृत्यु लोक हे। अब जे जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, हव, बड़े बड़े मर गे, तोर दादी बाबा मर गे, ते काला बांच। त मैं मरी जाहूं गा? कथे, हव। त एक वरदान दे, मोला मरना हे न महाराज। हव। त शंकर जी के बेटा होय, तेकरे हाथ में मरों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों ददा, दूसरा के हाथ में झन मर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा कथे, एवमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। शंकर जी के बेटा होही, तेकरे हाथ में मरबे। ब्रह्मा अंतर्ध्यान होगे अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरों नी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे मई लोगन नहीं आय त लइका कहाँ लही? अउ लइका नी आय त मैं मरों नी, मतलब देवता मन ल मैं मारों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारकासुर डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतो, मारन लगे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतो, मारन लगे संतो। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी। मैं पहिली ल बताएंव का हाथ ला टांगो कहिके। कई झन तो कसम खा खा अइसे कर दे। अरे भजस नहीं हे कहि, तोला का करना हे, आए थन। ठंडा ठंडा लागत दुख ही भजत रबो कहि। अरे कम से कम ये हाथ ला तो ऊपर करो। तब जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर डायरेक्ट आक्रमण कर दिस, देवता मन नाचा देखत गजब पिटाई पिटिस ददा। भका भक दे तना, कोन यार अलकरहा मारथे ते, हाँ, अउ नाचा देखथे, अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। जम्मो देवता ल मार पीट के खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे कोन राक्षस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये कोन यार? कथे, एकर नाम तारकासुर हे, तेकर मरना काकर हाथ में? कथे, ब्रह्मा वरदान दे भैया, चलो ब्रह्मा के जाबो। जम्मो देवता ब्रह्मा जी कर गिन, तब ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में आय, दाई के पेट में आथे का लइका? धुन सुहेला म ददा के पेट में आय। ओ कब्बा नी बाँचे, मरी जाही, मैं बता दे। अब माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमन ला ज्यादा दूसरा जीव बनात हो भगवान ह। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सदोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊं। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे यार, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रख, वहू 6 महीना में। कइसे? अउ कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। हे नी? इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे, 150-150 ल कइसे करथे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ऊंचे पहुंचिन जम्मो देवता, त्राहि माम प्रभु। का होगे जी? कथे वो तो मारत हे गा। कोन ह? ते वरदान देते हे, काबर? नाचा देखेन तेकर बर। बने बनिस कि ब्रह्मा। एकरे सेती अमृत पिया हे भगवान। दोकहा हो, नाचा देखत हो। त ओकर मरना काकर हाथ में हे, तेला त बता दे महाराज। अरे वो त वरदान मांगे हे जी, कइसे? शंकर जी के बेटा होही तेकर हाथ में मरही। देवता मन कथे त शंकर जी के पत्नी सती जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, त कइसे करबो? कथे हमन मार खाबो, अउ कइसे करबो? ओला मरइया च नइ हे त। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सती मइके में जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे कहा? तुमन ला। अरे मन त अपन दई घर में हे ददा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए। कई झन माता के आदत रथे, शादी होगे तभो ले अपन दई घर के बड़ई मर गे। हमर माँ घर, हमर माँ घर। अब भाई पति आय त ओकरो सम्मान कर। शादी होके आगे, कन्यादान कर दिस, त दाई ददा के बोझा उतर गे, सब जिम्मेदारी ह पति ऊपर आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त हर बात में कई झन माता मन ह, अउ दाई घर के वाह, हमर माँ घर वाह, बोलेरो ले हे ते। कहाँ कहाँ इहाँ दे दिस बहिनी, कहीं नहीं हे तिहाँ कहाँ। पति के अपमान होगे ना। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त कहाँ पाबे, हर बात में अपन माँ घर। धान लुए जाही, हंसिया नी चलही, तेकर बर कथे, अब्बड़ डेना डेना पिरात हे यार। त उहाँ नी लुवत रहे रे तोर दाई घर, हमर माँ घर जोरदार हंसिया बहिनी खींचे नी लागे। त ऊंचे नी लूते दुखही, इहाँ कार मरे बर आ। अउ कोनो भात खाय ल बइठ गे, खेत खार में बांट बिरात के खाबे, त अब्बड़ मिठाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोनो चटनी ल दे दिस, अउ चटनी ल दिही तेला गोठियाही, अइसने कोनो चटनी रही हे? हमर माँ चटनी डारथे, भाग गलगला, फोकला निकल जाथे। त बरनी मुहूं नी डार रहे, इहाँ कार मरे बर आए हे। हर बात में कई झन मन, हमर माँ घर, हमर माँ घर कथे नी, ददा मन नी सके ते मन भदा भद देथे अउ जा उधार रहे। ते शादी होके आय हस मोर बर, अब मोर कर तोला सुखे नहीं हे, त दई घर रबे जा, तलाक होथे अउ काय? हाँ? ये ते 3 महीना होगे, हम नावा नेवनिन के तलाक होगे, पेपर में पढ़े ना। एक हफ्ता होइस कोर्ट मैरिज होइस गा, एक हफ्ता बीता नी पाइन, दुल्ही अउ दूल्हा दोनों झन, हाँ, तलाक में चल दिस। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस लिए तलाक दे रहे हो? कारण बताओ।" एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, कारण बताओ कि दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाई।" अब एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ला कते राखही वो, अइसे बसौना ला। त नी नहाय तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नहीं रहे, गिरस्ती चलही? त नारी अउ पुरुष में सुमति राखो, तब गिरस्ती आनंद होही। अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कहे लगे, एकर निवारण मैं नहीं कर सकों भैया। त कोन बताही? कथे, तुमन जाव विष्णु जी करा। त चल ना गा तहूं। कथे, मैं नहीं जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाए के आर्डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहिबो त भेजबो। तुमन जाव। तब जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। अउ पानी गिरांव का? एक तो ले दे क्षमा करे हे भगवान ह, कम से कम भजन ल त करव। वह 3 दिन होगे कहींच नहीं होहे कथे, आजे शुरू होत। अब मोर का हे, मैं बइठ के होगे, पानी गिरा दूं, खतम। हम सुतबो परबो, काबर किलिबिली होत रहिबो। कइसे? हाथ ऊपर सब ला, कथा सुनना हे तब। हे नी, मैं आगे मोर जिता गे। वो कहींच नहीं करिस, तेला 25,000 दे दिन काली। आय भर रहिस हे तेला। हमन तो इहां बइठ गे हन, सब बोल देबे, अउ देबे डेढ़ा। का समझथस ते? कइसे? हाथ ऊपर सब ला टांग, जे नी टांगे तेला खेदो कहा। जहां वो गाना चलत हे, तहां नाचही हो। अब एकर भजन चलत हे, कम से कम हाथ ला टांगो, हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके हमू मन शुरू करत। तहू मन ददा मन, एमन हिचकही नहीं। हमीच मन भजबो या, वहू मन तो खा हे कहे। सब ला भजन करना हे ददा, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बचकाना, बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्रह्मा जी के आदेश से देवता मन चले लगे। कहाँ जात हे? विष्णु जी के दरबार। विष्णु जी शेष के सइया म सुते। शेष नारायण सांप में, 1000 मुड़ी के सांप। एती ल देख ना, वो सांप निकले हे। अंते ल देखथस, 1000 मुड़ी के सांप। अब 1000 मुड़ी के सांप पे भगवान नारायण शयन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप पे सुतही ते, कई झन कथे विष्णु जी लवा, ठंडा ठंडा में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पीपीटी में सूत के बता। हाँ, अच्छा करे, बने करे। ओकर मुंह कान दिखही त समझ आही। कते भजत हे, नहीं भजत हे, तेल देखबे त तो अंधियारी अंजोरी हो गइस। हे नहीं? हाँ, चलो भजन करो, लाइट आई तेकर उपलक्ष्य में कथे। कोनो घही तहू दिखही रग रग ले। हे नहीं? तब माया शीश दे दे हो, तोर संग। हाथ ऊपर, हाथ ला टांगबे तेलो पाछू वाली मन देखही। हाँ, जेला आशीर्वाद पाना हे त सब ला ताली बजाना हे। माता सेवा हे। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत है, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। माया शीश दे दे हो, तोर शरण में आए हो, माया शीश दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु भगवान शेष के सइया म सुते हे। कई झन मजाक करथे भगवान नारायण ला, वह सांप में सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पीपीटी में सूत के बता दे। हमन मरहा सांप से नहीं सुत सका। 1000 मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सुते। अभी उहाँ देखबे, जतका देवी देवता हे ते मन अइसे करे, लिब लाब नहीं करे, ओला चपक दिही नहीं, एको झन नहीं बाँचन, मैं बता दे। पलक झपकते परलय अउ पलक उठाथे सृजन, देवता में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11 दिन बर गणेश आ रहिस हे, वो अइसे कर रहिस हे। हे नी? वो लड्डू चढ़े रथे, तेला दूसरा खा देथे, फेर कहीं नहीं कहेगा बेचारा। सब देवी देवता ल देखबे, अइसे कर रही, लिब लाब नहीं करे ओमन। ये आँखी चपकही नहीं, दुनिया में कोई नहीं बाँचा। परलय, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में सिया रजक, काव्य रजक और बलौदा बाजार से, हाँ, भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हैं। भगवान मनोकामना पूर्ण करे, हे नी? जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सियाराम रजक परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो, 100 रुपया खाता, अउ वही धीरे धीरे आही गा। ये कौहा थोरे कुढ़ो दिही आदमी। हे नी, धीरे धीरे निकलथे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर विष्णु जी शेष के सइया म सुते हे, देवी देवता सुते नहीं। फेर वो सुरहुती के दिन गाना बनाए हे दोकहा म। वो पहिली गाथे ते वेद पुराण में बरन हे एक ठन, माता मन चाउर चघात रथे। एक पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदा। चंदन की डोली गौरी के होत माँ। दुई पतरी, अइसे नहीं, सब चाउर चघाथे नी। अब तो लइका मन घलोक पढ़त, पढ़े रबे बेटी, ससुरार में जाबे तोर ससुर के मुड़ी में चाउर चघाबे। अरे सीखे रबे त तो गाबे, एक ठन अउ गाथे। गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहियो। गौरा सूते। कथे नी, गौरा सूते मोर, ते सूत, तोला फरा रोटी खाना हे। हाँ। आथे का, ले आन दे। हे नी? गौरा सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहियो। सूते मोर गौरी सूते वो, सूते वो सहार कहियो। दुई पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। दुई पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। तीन पतरी रैनी भैनी राय राधा, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे माँ। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, ले माता जी, अब शांति हो, कथा तोरे चलही। अउ नचाते रहबो त कथा ले धार कोन बोलही? सही नहीं? हाँ, शांत हो, आ गए हो, हमर मन सफल हो गए, सब देवी देवता के निवास हे, प्रमाणित हो गया होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक कनी उड़ाल हूम नान के देवा देव। आगी हूम नान के। हाँ, ले शांत हो, चलो। कथा त आपे चलत हे ना। हाँ, शांति हो माता जी। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ले शांति हो। अरे पानी लेके सिर में छीतो ना कर दी। बैगा मन कहाँ हे? संतोष यादव तरफ से 100 रुपया, रिखी राम साहू तरफ से 20 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एला घुचवाए का नहीं धारे का कने। बक्सा म ले का कने घुचा दे। गे हे का? आगी बा? हाँ, होम देवा दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। हाँ, चलो कथा में आ जाओ, शांत होही माता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। विष्णु भगवान शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात, नारी बर एक ठन दान। अजी एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो सिया रामा। एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा हो सिया रामा। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम।